सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। बहुत बड़ खबर से रूबरू करावे जा रहा है। लोग के बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह, जी हाँ, पवन सिंह के नाम सुनते उनकर गायकी, उनकर फिल्म के एक्शन रुआ लोग के दिमाग में घूमे लागत हो, लेकिन एगो ओ से हट के रुआ लोग के न्यूज हम बतावे जा रहा बनी कि भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह अपना फिल्म खातिर तक गाना हमेशा गावत नजर आवेले, लेकिन अब की जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ खातिर गाना गौले बड़े भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह। तो रुआ लोग के मन में सवाल जरूर उठत हुई कि आखिर कौन फिल्म है, कौन गाना हटे कि जौना में पवन सिंह गाना गौले बने। तो रुआ लोग के बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह दिनेश लाल यादव निरहुआ के आवे वाला फिल्म जिगर खातिर एगो गाना ओमे गौले बड़े। जी हाँ, अब रुआ लोग के इहो सवाल उत्पन्न होते कि कौन गाना बटे। रुआ लोग के बता दी कि ओठवा के ललिया कनवा के बलिया करके कोनो गाना पवन सिंह ए फिल्म में दिनेश लाल यादव निरहुआ खातिर गाना गौले बने, जौन की आजकल यूट्यूब के माध्यम से टीएफ कंपनी से रिलीज भइल बटे, खूब धूम मचा रहल बटे। जी हाँ, फर्स्ट लुक में पब्लिक के बहुत पसंद आइल बटे। जिगर के ट्रेलर भी रिलीज हो गई बटे। ऐसे देखला से लागत बटे कि पवन सिंह के गाना साल में तक कुछ ना कुछ गर्दा मचावे करेला, लेकिन ई गाना भी अब की 2017 के हिट लिस्ट में शामिल हो गई बटे, जो उनकी पवन सिंह गौले बने। ऐसे तो पवन सिंह अधिकांश तो अपना फिल्म खातिर गाना गावेलन, लेकिन जब भी उनका मौका मिलल बटे कभी दूसरा हीरो के साथे भी गाना गावे के, तो जरूर वो गाना हिट भइल बटे। जैसे खेसारी लाल यादव के फिल्म में कुछ दिन पहले रुआ लोग की याद हुई कि नागिन फिल्म खातिर एगो गाना गौले रहलन, जौन की रोमांटिक सॉन्ग रहे खेसारी लाल यादव के फिल्म खातिर नागिन में। उहो गाना खूब जबरदस्त मार्केट में रेस्पॉन्स लेके आई रहे। और सही अब की दिनेश लाल यादव के भी गाना आशा न पूर्ण विश्वास बा कि सुपर हिट हुई। भोजपुरी के ताजा खबर वो लोग बीच ऐसे लिया, बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई।